जॾहिं का बि जानदार शइ माइस ते वेठल हुजे तॾहिं असीं उन जो इस्तेमालु कंदासीं। जॾहिं का बि जानदार शइ माइस ते हरकत करे रही हुजे तॾहिं असीं अपॉन जो इस्तेमालु कंदासीं। जॾहिं का बि बेजान शइ माइस ते पियल हुजे तॾहिं असीं इट जो इस्तेमालु कंदासीं। कॾहिं का बि जानदार शइ कंहिं शइ जे अंदरि हुजे तॾहिं ऐं उहा हरकत में हुजे तॾहिं असीं इनटू जो इस्तेमालु कंदासीं। ऐं जॾहिं का बि जानदार शइ कंहिं शइ जे अंदरि हुजे ऐं सकून वारी हालत में हुजे तॾहिं असीं इन जो इस्तेमालु कंदासीं। जी हाँ दोस्तों, अस्सलाम वालेकुम। दोस्तों असीं पंहिंजे प्रीपोजिशन जे कोर्स खे वधाईंदे पार्ट नंबर 2 सां हाज़िर आहियूं ऐं हिन पार्ट में असीं प्रीपोजिशन जा कुझु लफ़्ज़ ऐं उन्ही खे डिटेल में सम्झण जी कोशिश कंदासीं। लेकिन हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु इल्तिमास हूंदी, जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नया महिमान आहियो त हींअर ई असांजे चैनल खे सब्सक्राइब करो ऐं साथ बेल आइकन जे बटन ते क्लिक करियो त जीअं अव्हां खे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। वीडियो सुठी लॻण जी सूरत में हिन खे लाइक शेयर ज़रूरु कजो। त स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी अॼु वारी क्लास खे। सभ खां पहिरीं असीं ॻाल्हि कंदासीं नंबर 6 जंहिंमें अपॉन जो इस्तेमालु आहे। सर इन्ही खां पहिरीं वारा केॾां विया? 1 2 3 4 ऐं 5 लफ़्ज़ केॾां विया? जी हा दोस्तों, असीं उहे पार्ट 1 में सेखारिया जेका असांजी यूट्यूब ते ऑलरेडी क्लास अपलोड थी चुकी आहे। हाणे असीं नंबर 6 जी ॻाल्हि कंदासीं जंहिंमें असांजो लफ़्ज़ आहे अपॉन। अपॉन जो इस्तेमालु असां सभ खां पहिरीं करे आया आहियूं, लेकिन हिकु दफ़ो ॿीहर असीं तव्हांखे इन खे डिटेल में ॿुधाईंदासीं। अपॉन जो इस्तेमालु असां हिन तरह ते कंदा आहियूं त हिन जो इस्तेमालु हरकत में आयल शइ खे बयानु करण लाइ कबो आहे। अच्छा दोस्तों, हिन लाइ इस्तेमालु कबो आहे जॾहिं का बि शइ हरकत में हुजे ऐं उहो वरी कंहिं शइ जे उते हुजे त उन लफ़्ज़ खे असीं अपॉन जी मदद सां ज़ाहिर कंदा आहियूं। जीअं त हिते असां वटि मिसाल आहे, द कैट स्प्रंग अपॉन द टेबल, जेको आहे सो ॿिली जेका टेबल ते टुप ॾेई रही आहे त इन खे असीं अपॉन जी मदद सां इस्तेमालु करे सघूं था। जी हा, अपॉन जो इस्तेमालु हिते असां इन लाइ कयोसीं त टेबल ते ॿिली आहे लेकिन उहो टुप ॾेई रही आहे, हरकत में आहे, त इन लाइ असीं हिते अपॉन जो इस्तेमालु कयोसीं। हाणे असीं नंबर 7 जी ॻाल्हि कंदासीं जंहिंमें असां वटि आहे अबव। अच्छा, अबव जो इस्तेमालु छा लाइ कयो वञे थो? जी हा दोस्तों, इन जो इस्तेमालु कयो वञे थो, हिन जो इस्तेमालु मुरतबे ऐं रुचाई लाइ कबो आहे। अच्छा, रुचाई लाइ कबो आहे, मुरतबे लाइ कबो आहे। जी हा दोस्तों, इन जो इस्तेमालु हिते असांजो सेंटेंस आहे द कैच द बॉल अबाउ द ग्राउंड। हाणे सम्झण जी कोशिश कजो दोस्तों, बॉल खे ज़मीन खां मथां कैच कयो वियो, यानी ज़मीन ते का शइ बीठल हुई, ज़मीन ते को शख़्स बीठल हो जेको बॉल खे ज़मीन ते किरण खां पहिरीं ई कैच करे वरितो, त इन लाइ हिते असीं अबाउ जो इस्तेमालु कयोसीं। उमेद कंदा आहियूं एतिरे ताईं तव्हांजो क्लियर हूंदो। हाणे असीं ॻाल्हि कंदासीं नंबर 8 जी जंहिंमें असां वटि आहे ओवर। अच्छा, ओवर जो छा लाइ कयो वञे थो? असां इन जो इस्तेमालु ज़्यादातर ॿुधो आहे, जीअं त ओवर द टाइम खां मथे थी चुको आहे। हाणे असीं ॻाल्हि कंदासीं इन जे सम्झण जी। इन जे सम्झण लाइ हिते हिकु नंढी डेफिनेशन आहे, हिन जो इस्तेमालु जाइ जी ऊचाई लाइ कबो आहे। जी हा दोस्तों, ख़्याल लाइ, जाइ लाइ, पॉइंट लाइ इस्तेमालु कबो आहे जेको असांजे अंडर में न हुजे। टाइम वधीक थी चुको आहे, इहो असांजे अंडर में न आहे। टाइम इज़ ओवर, इहो असांजे अंडर में न आहे, त इन लाइ असीं हिते ओवर जो इस्तेमालु कंदा आहियूं, लेकिन हिते जाइ जो लाइ पिणु कंदा आहियूं। जीअं त हिते आहे द मून लुक्स ओवर द अर्थ। मून जेको आहे सो चंड जेको आहे सो ज़मीन खां काफ़ी मथे आहे, काफ़ी परे आहे। जी हा दोस्तों, इन लाइ हिते असीं ओवर जो इस्तेमालु कयोसीं, छाकाणि त चंड जेको आहे इहो तमामु परे आहे, इहो तमामु मथे आहे, ऊचाई जी ॻाल्हि थिए पई, त इन लाइ हिते असीं ओवर जो इस्तेमालु कयो आहे। उमेद कंदा आहियूं एतिरे ताईं तव्हांखे क्लियर हूंदो। जी हा दोस्तों, हाणे असीं ॻाल्हि कंदासीं नंबर 9 जी जंहिंमें असां इस्तेमालु कंदासीं टिल। अच्छा, टिल जो इस्तेमालु छा लाइ कयो वञे थो? टिल जो इस्तेमालु, हिन जो इस्तेमालु वक़्त खे ज़ाहिर करण लाइ कबो आहे। जी हा, जेकॾहिं तव्हां वक़्त खे ज़ाहिर कंदा त टिल जी मदद सां कंदा। कीअं कंदा, मिसाल ॾिसूं था। हिते असां वटि मिसाल आहे ही स्लेप्ट टिल 9 कलाक। जी हा, ही स्लेप्ट टिल 9 कलाक। हिते असीं 9 कलाक खे ॾिसी हिकु टाइम हो, इन वक़्त खे ज़ाहिर करण लाइ असीं टिल जो इस्तेमालु कयोसीं। हाणे असीं ॻाल्हि कंदासीं नंबर 10 जंहिंमें असां वटि आहे विथ। विथ जो इस्तेमालु तव्हां हर सेंटेंस में कया हूंदा, ॿिनि जुमलनि खे मिलाइण लाइ ज़रूरु कंदा हूंदा, पंहिंजे बयान ॿुधाइण लाइ विथ जो इस्तेमालु ज़रूरु कयो हूंदो। अच्छा, इन जो इस्तेमालु छा सां कबो आहे? हिन जो इस्तेमालु औज़ार ऐं बावजूद जे माना लाइ कबो आहे। जी हा, हिन जो इस्तेमालु छा लाइ कबो आहे? औज़ार ऐं बावजूद लाइ कबो आहे। समझ में न आयो आहे त मिसाल में सम्झूं। मिसाल असां वटि कुझु हिन तरह ते आहे, आई राइट अ लेटर विथ माई पेन। आऊं ख़त लिखियो पंहिंजी पेन सां, यानी त आऊं त कमु परफॉर्म कंदसि ई कंदसि, लेकिन ॿिए कंहिंखे उन कम में शामिल करियां, उन जे सहारे कमु करियां, त उन खे असीं विथ जी मदद सां ज़ाहिर कंदा आहियूं। अहिड़ा तव्हां काफ़ी लफ़्ज़ यूज़ कया हूंदा पंहिंजे सेंटेंस में। हाणे असीं नंबर 11 जी ॻाल्हि कंदासीं जंहिंमें असां वटि आहे सेंस। जेकॾहिं दोस्तों तव्हांखे इहो क्लास समझ में न अची रही आहे या आऊं फास्ट पढ़ाए रहियो आहियां त असांखे कमेंट करे ज़रूरु
ॿुधाइजो। हाणे असीं ॻाल्हि कंदासीं सेंस जो इस्तेमालु अवां लाज़मी टेंस में कयो हूंदो, लेकिन असीं हिते तव्हांखे सेंस जो इस्तेमालु कुझु ॿुधायूं था। सेंस जो इस्तेमालु इन जो इस्तेमालु वक़्त जे नुक़्ते या कामिल ज़माननि सां कबो आहे। जी हा, कामिल ज़मान इहो छा हूंदो आहे? कामिल ज़मान यानी कि परफेक्ट वारा टेंस, जीअं प्रेज़ेंट परफेक्ट, पास्ट परफेक्ट या वरी पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस, इन्हनि लाइ इस्तेमालु कबो आहे। जी हा, इन जा मिसाल हीअं आहिनि, आई हैव ईटन नथिंग सिंस यस्टरडे। इन सां गॾोगॾु तव्हां हिकु पॉइंट यादि करो त नुक़्ते यानी को पॉइंट, को टाइम जेको तव्हांजो हिकु टाइम हुजे। जीअं असीं सेंस जो इस्तेमालु जीअं प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूअस में कयो, सेम ई हिते आहे, यानी को टाइम जेको जंहिं टाइम खां को कमु शुरू थियो हुजे। जीअं आई हैव ईटन नथिंग सिंस यस्टरडे, ऐं कल्ह खां कुझु न आहे खाधो, त इन लाइ यानी इशारो करे पंहिंजो टाइम, स्टार्टिंग टाइम ॿुधाए पियो त कल्ह खां कुझु न आहे खाधो, इन लाइ असीं सेंस जो इस्तेमालु कंदासीं। जी हा, इन जो असां छा लाइ इस्तेमालु कंदासीं? सेंस जी मदद सां इस्तेमालु कंदासीं, जेको असीं स्टार्टिंग टाइम ॿुधाए रहिया आहियूं। हाणे असीं ॻाल्हि कंदासीं नंबर लास्ट, जंहिंमें असांजो ट्वाइल आहे फॉर। अच्छा, फॉर जो इस्तेमालु छा लाइ कबो आहे? जी हा दोस्तो, फॉर जो इस्तेमालु असां हिन लाइ कंदा आहियूं, हिन जो इस्तेमालु वक़्त जे अरसे ऐं कंहिं कम खे ज़ाहिर करण लाइ कबो आहे। जी हा, अरसे ऐं कम ॿिन्ही खे ज़ाहिर करण लाइ असां फॉर जो इस्तेमालु कंदा आहियूं। उहो कीअं कंदा आहियूं? कुझु मिसाल हेठि आहिनि। आई एम राइटिंग अ लेटर फॉर यू, ऐं ख़त लिखी रहियो आहियां तव्हां लाइ। ही हैज़ बीन इल फॉर 5 days। हिन ॿ सेंटेंस आहिनि, हिन खे सम्झण जी कोशिशि कंदा आहियूं। जी हा दोस्तो, नंबर 1 जंहिंमें असां चई रहिया आहियूं आई एम राइटिंग अ लेटर फॉर यू, यानी जेको बि कमु परफॉर्म करे रहियो आहियां उहो तव्हां लाइ करे रहियो आहियां, ख़त लिखी रहियो आहियां तव्हां लाइ लिखी रहियो आहियां, सबक़ पढ़े रहियो आहियां तव्हां लाइ पढ़े रहियो आहियां, यानी कम खे ज़ाहिर करूं पिया। ऐं जेकॾहिं नंबर 2 वारे सेंटेंस ते अचूं त इन में वक़्त आहे, यानी 5 days, इहो को अर्ज़ो आहे, को टाइम आहे। इन लाइ असीं हिते फॉर जो इस्तेमालु कंदा आहियूं। इहो फॉर जो इस्तेमालु असीं जेको आहे टेंसन में डिटेल में सम्झी आया आहियूं। जी हा दोस्तो, अॼु जी क्लास तव्हांखे कीअं लॻी इहो असांखे कमेंट करे ज़रूरु ॿुधाइजो। जेकॾहिं तव्हां असांजो व्हाट्सअप ग्रुप जॉइन करणु चाहियो था त हेठि ॾिनल नंबर ते लाज़मी असांखे व्हाट्सअप ते मैसेज करियो। इंशाअल्लाह ताला असां हां हिकु ॿी क्लास सां तव्हां सां मिलंदासूं। तेसीं ताईं ख़ुदा हाफ़िज़। सिंध बारा जियन सिंधी टोपी अज घटवारा जियन इहा सिंध नदी रीता सिक भरी प्रीता